ये दे संगवारी हो, ई में राखे हे, ई में, ये दे, ये दे। दे चल, पी जा, पीहा, ढक्कन निकाल। देखा संगवारी कर बदमाशी। बता। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। तो संगवारी हो, ये दे मोर खाना, स्टार्टिंग में ही आज खाना खात हों मैं, पक गे, काबर लेट हो गे ब्लॉगिंग स्टार्ट करे मोला। और वो दे रोशनी भी अपन बर निकालत हे। तो खाथन खाना। संगवारी हो, खाना पीना हो गे, रोशनी के भी हो गे। और रोशनी का करत हे देख सकत हो, वो दे जो कल के गेहूं लाने हन ना, ओला निमारही, काबर के कचरा कूटा हे, गोटी माटी हे, तो वही ला निमारे रे जगह उंदत हे, देख सकत हो अतना सारा गेहूं। ओही दे अउ जल्दी सुल दे बाबा, लानही तहले साफ करही गोटी माटी। अतकीच ला तो निमार डार, कतक ला काय करबे। तो संगवारी हो, ये देखा गोटी माटी ल कैसे निकालथे। ये दे, ये सब ल बिनही अउ निकालही। 5 बज गे संगवारी हो, लेकिन गर्मी जात नहीं हे, काफी गर्मी हे। और देख सकत हा, क्लियर हो गे बादर हा, सब भाग गे। रतिया के बहुत ज्यादा बारिश होइस हे आज। देख सकत हा, कड़ी धूप, बहुत ज्यादा धूप करत हे। आसमान में कोई बादर नहीं है अभी, क्लियर है। संगवारी, अभी हमन स्प्राइट लेन 50 रुपये के दू ढोका पिए। अब वीडियो बना रहे के आत हन तो रोशनी लुका दे, कहाँ कहाँ लुका दे? नहीं देवा। चल दे, चल दे। नहीं दे, नहीं दे। चल फ्रिज ले निकाल जल्दी। नहीं है। संगवारी मन देखी कड़क जान स्प्राइट हे तेला। फ्रिज में नहीं भरा स्प्राइट ला, अरमाली में भर के रखथे। हाँ, फ्रिज में भर दे, फ्रिज में, अरमाली में धरथे, ए, ती दे तो रे। अरमाली में चाबी दे के रख दे हैं। फिर मैं ना पीट दूं। ये दे संगवारी हो, ई में राखे हे, ई में, ये दे, ये दे। दे चल, पी जा, पीहा, ढक्कन निकाल। तोला कौन बलाइसे? फ्रूटी पिए है ना? तोला फ्रूटी दे हों ना? फ्रूटी दे हों ना? अलगात पी, अलगात पी। अलगा के आ करा। भई गे, भई गे, पेट भर जी, टुडुंग ले। चल, चल, हो गे, हो गे। ये मोर छाता ल नी छूना गा। तोर छाता नी होय, मोर छाता हे। कैसे रे हमर गा आथस, बदमाशी करथस, मैं कछु कहीं छूथस, हमारे करथस, आई? कैसे? देखा संगवारी कर बदमाशी। अब कहाँ जगह लो लिपस्टिक हेल पाके, का कथे रे? सिंदूर एला लगा दे, दे बदमाशी हे। और मुंह, ओ टीका लेथे, तेला खींच देवा, टीका ले देवा। एक घाव ले देवा, एक घाव। हाँ। काय ले दी? टीका। टीका? हाँ। अरे हो, खाए के बेरा हो गे हमन के। और रोशनी हे आज कुछ अलग पका हे। यहाँ पर देख सकत हा आलू के चोखा और मिर्चा भी हे। ये तो भात ला निकाल डारे हे। अब कैसे जगह बना दे, देखत साग रखे के। मजा आ गे रोशनी, बड़ दिन के बाद आलू खाए हूँ। एक नंबर लगत। तोला कैसे लगत? मछली कुटी ज्यादा अच्छा लागत हे, मछली। पेट भर गे संगवारी हो, फुल मजा आइस जी, फुल। संगवारी हो, रोशनी बटकी लोटा मांज डरिस अउ हमन ए जगह सूत गे हन आंगन में। अउ मुहूँ ल तोपत हे, छोड़ ना, मुहूँ ल तोपत हे कभी। बता। तो संगवारी हो, चलो जी, आज के ब्लॉग अगर अच्छा लगिस होही आप मन ला, तो मोर चैनल ला सब्सक्राइब करहू, वीडियो लाइक करहू अउ शेयर करहू, है ना? तो चलो, बाय बाय। तब तक मिलबो नवा ब्लॉग में कुछ नया के साथ। तब तक के लिए bye bye, bye bye, bye bye, bye bye.